अस्सलाम वालेकुम, मैं हूं मोहम्मद अफसर और आप देख रहे हैं K20। इस वक्त मौजूद हूँ मैं आल बिरादर कौमी मोमिन के मरकजी दफ्तर में सोने इखलाक के साथ मौजूद हूँ। जैसा कि आपको पता है कि गुज़श्ता दिन हुकूमत सिंध ने एक नंबर प्लेट निकाली है जो अचरक वाली है। आइए इनसे बात करते हैं। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। आपने मुझसे पूछा इस अजरक वाली नंबर प्लेट पे आखिर क्यों, मैं क्यों, मेरा क्यों नहीं हक बनता भाई। मैं शहर कराची का बेटा हूँ, इस शहर का बेटा हूँ। मैं एक महाजिर नुमाइंदगी करते करते आज 40 साल हो गए। हमारी हजारों कुर्बानियां, पहले हमारे आबोजदाद की पाकिस्तान बनाया, 20 लाखों की जानों का नजराना देकर ये पाकिस्तान मिला। अब हमारे ऊपर जो अपनी सकावतें हम पे थोमी जा रही है, ये सकावतें अपनी अपनी बनाए, हम उनका एहतराम करते हैं। हम चाहते हैं कि अजरक वाली नंबर प्लेट के ऊपर हम चाहते थे ग्रीन पट्टी पाकिस्तान की हो, सिर्फ तमाम चारों सूबों की, और यही सकावत वाली नंबर प्लेट हमने तारुफ करा दी। तो पंजाब की जो सकावत है, मेरे ख्याल से वो पगड़ी है, तो वो बोलेंगे जी पंजाब के नंबर प्लेट पे पगड़ी होना चाहिए। चारों सूबे का सकावत अलग अलग है, तो नंबर प्लेट पे सकावत क्यों? तो लिहाजा ये सारी चीजों को नोटिस ले वफाक गवर्नमेंट ले। हाँ जी, नंबर प्लेट के ऊपर सिर्फ पाकिस्तान ग्रीन पट्टी हो और उस पर पाकिस्तान लिखा हो, जबरदस्त है। अपनी अपनी सकावत हर कौम बनाए, हम उसका एहतराम करते हैं। पर हम ये समझते हैं इस शहर कराची के अंदर कोई प्रॉब्लम है तो वो हमसे, ये बौखलाहट में आई हुई है सिंध गवर्नमेंट। कराची मिटा मिटा कर सिंध लिख रहे हैं इदारों के ऊपर नाम, जैसे कराची पोर्ट, उसको सिंध पोर्ट करने की प्लानिंग, हर इदारे के ऊपर सिंध कराची हटाकर। भाई इंटरनेशनल शहर है कराची, और ये कैपिटल था पहले, ये हाथ से उठा के लेके चले गए कैपिटल को इस्लामाबाद। हम तो वो डिमांड करेंगे यार, इसको दोबारा कैपिटल बनाए, दोबारा रोशनी वाला शहर बनाए। अब बात करते हैं नंबर प्लेट की, मतलब मजलूमों की और बेबस लोगों की। उसके लिए मैंने आवाज बुलंद करी है, 2 वीडियो मैंने बनाई है। अब वो क्यों बनाई है मैं जानता हूं, मैं खुद एक गरीब फैमिली से बिलोंग करता हूं। मोटरसाइकिल वाला किस तरह से मोटरसाइकिल में 100 रुपए का, 200 रुपए का, अब तो 100-200 का पेट्रोल भी नहीं डलता, वो किस तरह से पेट्रोल डालता है। आप 2450 रुपए यार, और जाके वो सिविक सेंटर पे एक काउंटर लगा हुआ है, सैकड़ों की तादाद में वहां लोग डर के मारे चले गए। इसलिए ट्रैफिक पुलिस ने, इनकी बदतमीजियां, इनका एटीट्यूड इतना खराब है जिसकी कोई इंतहा नहीं। लोग ठोडियों में हाथ दे रहे हैं यार, और लोगों को मैं कहता हूं एडिशनल आईजी को मतलब नजर ही नहीं आ रहा, ट्रांसपोर्ट एडिशनल आईजी को। तो ये तमाम लोग इस चीजों को देख लें यार, ये शहर के अंदर क्या हो रहा है। बल्कि मैंने तो रियासत को आवाज मारी है, आर्मी चीफ साहब को मारी है। आप देखें इस शहर के अंदर क्या हो रहा है, बंद गली की तरफ लेके जा रहे हैं। मैंने जस्टिस साहब को आवाज दी है, जस्टिस साहब सो मोटो एक्शन से कराची के अंदर लेने की जरूरत है। जब गरीब आदमी यहाँ खुश नहीं है, गरीब आदमी पे पहाड़ डलेगा तो क्राइम की शरह बढ़ेगी भाई। तो लिहाजा इस चीज को देखे सिंध गवर्नमेंट, और जब सिंध गवर्नमेंट ना देखे तो मैं ये कहूंगा वफाक इसके ऊपर फोकस कर ले, खुदा के वास्ते वफाक देख ले, और कम से कम गरीब और मजलूम और बेबस का भला हो जाएगा। नहीं तो भाई 2450 रुपए की नंबर प्लेट के लिए धंधा खुल गया, धंधा पुलिस का। मैं सही बता रहा हूं, धंधा खुल गया ट्रांसपोर्ट पुलिस ने। लोग तो पहले सिंध पुलिस से बड़ा परेशान थे, अब उनसे ज्यादा चुलबुल पांडे इस गलियों में और चौराहे पे और रोडों पे खड़े हो गए। ना किसी बुजुर्ग का अदब है, ना नौजवान का पढ़े लिखे का अदब है, लिहाज है उनके अंदर, ना किसी ठेले वाले का। तो बहुत बुरी हालत है हमारे शहर कराची की, और इसके ऊपर कब्जे करने की उनकी साजिश इंशाअल्लाह ताला नाकाम होगी। अच्छा सर, ये बताइए कि आप ही जबकि यहाँ पे वफाक में एमपी पाकिस्तान के जो वजीर हैं, उनका कोई आपने भी अपील भी की, उनसे दरख्वास्त भी की कि इस पे तवज्जो दें। महाजिर कौमी मोमिन के जनाब वफाक अहमद साहब से भी आपने दरख्वास्त की, जवाब नहीं आया आपके पास। देखें मैंने बादराबाद के जो सोशल मीडिया वो लड़का चलाता, उसका नाम मुझे नहीं पता, बहरहाल उसने बच्चे ने अच्छा एक व्लॉग बनाया है, और कई मैंने आफाक भाई की भी सुना, वो 30% इनको जो मिलता है सार्जेंटों को, तो उसके ऊपर भी मैंने कहीं ना कहीं वो ब्लॉग देखा जरूर है। आफाक भाई का पुराना ना हो, मैं दलील पक्की नहीं बोल सकता, गारंटी नहीं दे सकता, लेटेस्ट बनाओ, पर आफाक भाई का मैंने देखा ये 30% सार्जेंटों को फायदा होता है एक चलान करने पे, इसलिए इन्होंने कतार लगाई हुई है। तो 2 जगह शहादतें मिल गई हैं,
جیسے چاند کی شہادتیں نہیں مل جاتی، ایسے شہادتیں تو مل گئی ہیں قوم کے لیے حمایت کی۔ پر میں یہ کہنا چاہتا ہوں بادر آباد کو، خدارا آپس کے پھٹنے ختم کریں، اور لوگ تالیاں بجا رہے ہیں ہمارے لیے، ہمارا تماشا، اور وہ شاعریوں کے اندر ہمیں تھریٹ کر رہے ہیں، ایوانوں میں ہمیں تھریٹ کر رہے ہیں، مطلب آپ کو تھریٹ کر رہے ہیں تو وہ ہمیں بھی کر رہے ہیں، وہ مہاجر قومی موومنٹ کو بھی کر رہے ہیں، وہ آل برادری قومی موومنٹ کو بھی کر رہے ہیں، وہ ڈاکٹر سلیم حیدر بھائی کو بھی کر رہے ہیں، وہ تمام اکائیاں جتنی بھی مہاجروں کی ہیں، وہ سب کو پھر ایوانوں میں انہیں شعر آئے یا نہ آئے، وہ الٹے سیدھے شعر بھی پڑھ رہے ہیں ہم پر، اور وہ ہمیں گھما پھرا کر وہ دانت ہمیں اور وہ مسل ہمیں دکھائے جا رہے ہیں۔ تو لہذا ہمارا اتحاد ان سارے شاعری کو ان کی صحیح بھی کر دے گا، اس لیے ہم بہت بڑی قوم ہے، ہم سے بہتر شاعری کوئی نہیں کہہ سکتا، پڑھ سکتا اور نہ سنا سکتا، اور لوگ ہماری نقل کرنا چاہتے ہیں، یار ہم ان جیسے دکھیں، ہم ان جیسے کریں، پر اس کے لیے عقل چاہیے ہوتی ہے نقل کے لیے بھی، اور جو اللہ نے ہمیں نوازا ہے بائی برتھ، ہم برانڈ ہے، اردو لینگویج ہماری میراث ہے، تو ہماری نقل کرنے میں ذرا لگ پتہ جائے گا اور قوموں کو۔ لہذا اس شعر کے ساتھ میں آپ سے اجازت چاہوں گا، ہے سیاست سے تعلق تو فقط اتنا، ذرا یہ شعر سب سیکھ لینا، دوسری قوموں کے لیے یہ شعر ہے سیاست سے تعلق تو فقط اتنا، کوئی کم ظرف میرے شہر کا سلطان نہ بنے۔ جی مہاجر، جی پاکستان۔ تو سر ایک آخری سوال میں آپ سے کہہ رہا ہوں کہ سنا ہے کہ 15 اگست کے بعد جو ہے نا ایک نیا بم پھٹنے والا ہے، وہ بم یہ ہوگا کہ موٹر سائیکل جو چلا رہے ہیں وہ تھم لازمی لگائیں، جن کا تھم نہیں ہوگا تو وہ موٹر سائیکل جو ہے وہ ضبط کر لی جائے گی، کیا یہ صحیح بات؟ دیکھیں یہ شہر لاوارث ہوا ہے ہماری نااتفاقیوں میں، یہ کچھ بھی یہاں پر قانون دے دیں اس کی تعمیر ہونی ہے، جب تک ہمیں سب ایک پلیٹ فارم پہ نہ آئے۔ ابے بھائی دیکھیں، اب ہم جھوٹی مافیا کو چھوڑ دیں، میں تمہیں معاف کرتا ہوں کہ مجھے معاف کر دیں، کوئی بھی لیڈر بولے، میں کسی کی مطلب پوائنٹ آؤٹ نہیں کر رہا، اب ہمیں ایک پیج پہ آ جانا چاہیے، لوگ ہمارے ہی لوگ لے کر ہمیں مسل دکھا رہے ہیں، ہمارے ہی لوگ لے کر خود بڑی بڑی بلند آوازیں نکال رہے ہیں، ڈائلگ بازیاں کر رہے ہیں، یہ تھم کا نکالیں کیا کچھ بھی نکالیں، دھندا ہے یہ صرف اور کچھ نہیں ہے۔ یہ شہر تھوڑا سا ہم 2 قدم پیچھے ہٹیں تو ہماری کمزوری کا فائدہ اٹھایا جا رہا ہے، ہمیں ہمارا اتحاد ہی پوری قوم کو بچائے گا، تمام مہاجر قوم کو بچائے گا۔ جی جناب، آپ نے سنا کہ سب اس وقت جو ہے پوری قوم کو، عوام کو، سب کو ایک ہو جانا چاہیے۔ جہاں اگر آپ کو ٹریفک والا روکتا ہے تو تمام جو یہاں سے جانے والے ہیں ٹریفک بائک والے، ان کو سب کو ایک ہو جانا چاہیے تاکہ کسی کو کوئی تنگ نہ کرے۔ اس کے ساتھ ہی مجھے اجازت دیجیے، محمد اصفر، السلام علیکم۔